छत्तीसगढ़ ओलंपिक संघ के चुनाव राजधानी रायपुर के न्यू सर्किट हाउस म आयोजित विशेष आम सभा के बैठक म करे गीस, जेमा मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह निर्विरोध छत्तीसगढ़ ओलंपिक संघ के अध्यक्ष चुने गीस। इही रकम ले मंत्री केदार कश्यप, सांसद बृजमोहन अग्रवाल अउ विजय बघेल सहित कुल 10 लोगन ला छत्तीसगढ़ ओलंपिक संघ के उपाध्यक्ष के रूप म निर्विरोध चुने गीस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह छत्तीसगढ़ ओलंपिक संघ के सबो नवनिर्वाचित पदाधिकारी मन ला बधाई देत किहिन कि छत्तीसगढ़ म खेल ला आगू ले जाय के खातिर हम सबो पूरा टीम भावना के संग काम करबो। ओमन किहिन कि छत्तीसगढ़ म खेल प्रतिभा के कमी नइये। हमर सरकार राज्य म खेल ला बढ़ावा दे के संग ही अधोसंरचना विकास अउ खिलाड़ी मन के हित बर सरलग फैसला ले हावय। सांसद अउ छत्तीसगढ़ ओलंपिक संघ के नवनिर्वाचित उपाध्यक्ष बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि प्रदेश म प्रतिभावान खिलाड़ी मन के कोनो कमी नइ हवय। हमन ला ओला बढ़िया अधोसंरचना, सुविधा अउ प्रशिक्षण के जरूरत हवय। अब देखव छत्तीसगढ़ ओलंपिक संघ म कोन-कोन पदाधिकारी हवय। छत्तीसगढ़ ओलंपिक संघ के अध्यक्ष मुख्यमंत्री विष्णुदेव साय ला चुने गीस। उपाध्यक्ष पद बर बृजमोहन अग्रवाल, केदार कश्यप, विजय बघेल, हिमांशु द्विवेदी, संजय पिल्ले, गजराज पगारिया, शरद शुक्ला, रमेश कुमार श्रीवास्तव अउ सुनील अग्रवाल। महासचिव के पद म विक्रम सिंह सिसोदिया निर्वाचित होइस। इही रकम ले संयुक्त सचिव राम जाखड़, आर राजेंद्रन, मोहम्मद अकरम खान, मनीष श्रीवास्तव, प्रशांत सिंह रघुवंशी, मनोज कुमार अग्रवाल अउ समीर खान ला चुने गीस अउ संजय मिश्रा कोषाध्यक्ष चुने गीस। एकर संग ही ओलंपिक संघ के कार्यकारिणी सदस्य के रूप म 12 लोगन ला निर्विरोध चुने गीस।